अस कुसै दे घर जागे, असेंगी जूते पौने न। ते एल्लै अंदर बैठे दे न, जिसलै इलैक्शनां औनियां ते लोकें दे घर औना, केह्ड़े मूंह लेइयै औना ऐ? अस बी बीजेपी दे युवा मोर्चे दे सैक्रेटरी आं। अस कुसै दे घर जागे, असेंगी जूते पौने न, असेंगी जूते पौने न, असेंगी जूते पौने न। सरब सिंह जी, तुस लोक दे कन्न बंद न जां नजर बंद ऐ? अगर थुआढ़े कन्न बंद न ते कुर्सी छोड़ो ते अपना भमाग इलाके बिच बेही जाओ। डिस्ट्रिक्ट रियासी बिच अज्ज बीजेपी अगर जीरो होंदी ऐ ते बाकायदा एह् जेह्ड़े लीडर न डिस्ट्रिक्ट रियासी दे, इंदी नाकामी ऐ कि एल्लै अंदर बैठे दे न, जिसलै इलैक्शनां औनियां ते लोकें दे घर औना, केह्ड़े मूंह लेइयै औना ऐ? अस बी बीजेपी दे युवा मोर्चे दे सैक्रेटरी आं। अस कुसै दे घर जागे, असेंगी जूते पौने न। युवा मोर्चा सैक्रेटरी बीजेपी दा नाता होने कन्नै बीजेपी दे कुछ जेह्ड़े साढ़े पार्टी खराब करने आह्ले लीडर, माननीय सरब सिंह, साढ़े 20 डिस्ट्रिक्ट न साढ़े जम्मू कश्मीर दे, ओह्दे बिच जेह्ड़ा डिस्ट्रिक्ट रियासी ऐ जेह्ड़ा बिल्कुल लास्ट आया ऐ। ओह् लास्ट कोह्दी बजह कन्नै, कोह्दी नाकामी कन्नै? अस एडमिनिस्ट्रेशन गी चेतावनी दिन्ने आं, डीसी रियासी, तहसीलदार पौनी, कि असें हून 2 तरीक जेह्ड़ा रोड बिच बौह्ना, असें पूरी टैंट कन्नै, पूरी त्यारी कन्नै बौह्ना ऐ कि जां ते साढ़े, नेईं तुस गिरफ्तारियां रक्खेओ, थाने खोह्लियै रक्खेओ, ते जां ते असें हाईवे उप्पर बौह्ना ऐ कि साढ़े कोल हून आश्वासन आह्ले दिन होई गे न। एह् बच्चे, लेडीज, बजुर्ग जेह्ड़े बी हैन ना, जेह्ड़े मतलब कि सारे रोड बिच बौह्ङन, एह् चेतावनी ऐ। जां गड्डियां उप्पर दबाइयै लेई जाङन ते तां बी साढ़ी जान गेई। रोड वास्तै जान ना, इत्थै देश वास्तै लोक जेह्ड़े इन्ने इन्ने बलिदान देई बैठे, अस इक रोड वास्तै देई ओड़गे जान ते केह् होग? कक्ख निं ना होग। ते इस वास्तै हून साढ़ा इ'यै ख्याल ऐ कि रोड च गै बौह्ने आं। अपनी ही पार्टी पर भड़के भाजपा के युवा मोर्चा के पौनी मंडल के महासचिव और पंच राजकुमार। कहा, हम किसी के घर वोट मांगने जाएंगे तो हमें पड़ेंगे जूते। इस दौरान राजकुमार डीडीसी चेयरमैन सराब सिंह नाथ के खिलाफ भी बोलते हुए दिखे। उन्होंने कहा कि बीजेपी के ही कुछ लीडर्स पार्टी की छवि खराब कर रहे हैं। दरअसल रियासी जिले की पौनी तहसील की पंचायत डडुआ के वार्ड नंबर 1, 7 और 8 के लोग शुंबा डंगा से गोदर जागीर सड़क के मसले को लेकर प्रेस कॉन्फ्रेंस कर रहे थे। इसी दौरान भाजपा के युवा नेता और डडुआ पंचायत के वार्ड नंबर 7 के पंच राजकुमार अपनी ही पार्टी पर भड़क उठे। उन्होंने कहा कि इस सड़क को लेकर लोगों ने पहले भी प्रदर्शन किया था, जिसके बाद प्रशासन ने उन्हें इस सड़क को बनाने का आश्वासन दिया था, लेकिन अब करीब 10 महीने गुजरने के बाद भी सड़क का काम शुरू नहीं हो पाया है। इसके साथ ही उन्होंने प्रशासन को चेतावनी देते हुए कहा कि अगर 2 सितंबर तक शुंबा डंगा से गोदर जागीर सड़क का काम शुरू नहीं हुआ, तो स्थानीय लोग हाईवे बंद कर जोरदार प्रदर्शन करेंगे। अंचित शर्मा की रिपोर्ट। 1947 देश आजाद होया हा, ओह्दे बाद च इत्थै ना ते रोड आए, ना इत्थै डिस्पेंसरियां आइयां। मेन साढ़ा जेह्ड़ा अज्ज रोड ऐ कि रोड वास्तै दिक्खेआ तुसें, सारे बजुर्ग खड़े न। ते जेल्लै बी अस एडमिनिस्ट्रेशन कोल जन्ने आं ते असेंगी आश्वासन पर आश्वासन दित्ता जंदा। पैह्ले डीसी मैडम आई, उ'नें बी असें अपने हारे कन्नै स्वागत कीता हा ते साढ़ी फाइल फिरदी रेही ही, ओह्दे बाद च नेईं। फ्ही दूई डीसी मैडम आई, असें सोचेआ कि एह् साढ़ा कम्म करन, असें बड़े ढोल नगाड़ें कन्नै उं'दा स्वागत कीता। ओह्दे बाद च डीसी मैडम नेईं। फ्ही ओह्दे बाद च असें हाईवे बंद कीता, डीसी मैडम असेंगी रियासी बुलाया, उत्थै जाइयै असें आश्वासन दित्ता कि तुस 2 म्हीने देओ, 2 म्हीने थुआढ़ा रोड क्लीयर होग। ते ओह्दे बाद बिच अज्ज धोड़ी साढ़ी रोड दी कुसै सूझ-बूझ नेईं लैती जा दी ऐ। ओह्दे कन्नै अज्ज अस मुड़ी मजबूर होई गेदे आं कि हून साढ़ी चेतावनी ऐ इक एडमिनिस्ट्रेशन गी, और चेतावनी समझन और जो मर्जी समझन कि असें हून मतलब कि टैंट गै लाना ऐ उप्पर, असें उत्थूं हटने आना कि जि'यां मतलब कि अस लोक देश भक्त आं, देश भक्त लोक होने कन्नै अस मतलब कि हर बड्डे दा स्वागत करने आं, की के अस ओह्दी सुनने आं कि असें अगर म्हीना टाइम दिन्ने आं ते अस 10 म्हीने दे बाद अस अज्ज मुड़ी प्रेस कांफ्रेंस कीती ऐ। हून एह्दे कन्नै असें हाईवे रोड बंद करना ऐ। ठीक 2 तरीक साढ़ा रोड बंद होना हाईवे, और एडमिनिस्ट्रेशन साढ़े वास्तै गिरफ्तारियां रक्खे, एडमिनिस्ट्रेशन जां ते रोड दा कम्म ला। एह् पिछले 2022 दी गल्ल ऐ कि 2 म्हीने टाइम मंगेआ हा, ओह्दा मार्च बिच इ'नें आखेआ कि 27 बिच जेह्ड़ी थुआढ़ी लिस्ट आनी, असें निं पता कि 1927 इ'नें आखेआ 27 दी लिस्ट ऐ, 27 लिस्ट च थुआढ़ा रोड आइयां, 27 बिच रोडां आइयां, ओह्दा साढ़ा नांऽ बिल्कुल नेईं आया। कि ओह्दे बाद बिच असें मुड़ी एक्शन कन्नै पीडब्ल्यूडी आह्लें कन्नै गल्ल होई, उ'नें आखेआ कि 29 दी लिस्ट आनी ऐ। 2029 दी पता निं आनी ऐ जां केह्ड़ी आनी ऐ। हून असें साथ बिल्कुल बर्दाश्त नेईं होना। हाईवे पुंछ रोड जम्मू ऐ, कालीधार मंदर दा, अगर एह्दे बिच अस हाईवे बंद करने आं, कोई एम्बुलेंस, कोई कानवाई, अगर कोई नुकसान होंदा, ओह्दा बिल्कुल एडमिनिस्ट्रेशन जिम्मेवार होग, एडमिनिस्ट्रेशन गै जिम्मेवार होग। असें लोकें, मतलब बच्चे, लेडीज, असें लोकें अपना टैंट लाई ओड़ना उप्पर, मगर एडमिनिस्ट्रेशन इस गल्ल गी भुल्ली जान कि अस रोड आश्वासन देगे ते रोड खु'ल्लङन। ओह्दे कोला अज्ज ते अस फिर बी निं कि 20 दिन देआ दे आं, अगर 20 दिन बिच कोई एह् कम्म लांदे न, जां असें थुआढ़े पैसे निं दिक्खने हैन कि 5 करोड़ सक्शन होआ दा ऐ, ते सक्शन किश लोक मरी गे न ते किन्ने मरी जाना ऐ। ठीक ऐ, 1947 देश आजाद होआ हा ते ओह्दे बाद बिच इत्थै किश नेईं होआ। सर, पैह्लें थोह्ड़ा कम्म लग्गेआ बी हा, कटाई शटाई होई। साढ़ा उसलै टैंडर हा, 1 करोड़ 43 लक्ख रपेऽ दा टैंडर हा। इ'नें ओह्दे बिच असेंगी दस्सेआ हा कि एह् टैंडर दे पैसे लैप्स होई गे। अगर पैसा सक्शन होआ तां लैप्स कोह्दी बजह कन्नै होआ? की के पब्लिक ने थुआढ़े लैप्स पैसे कराए जां एडमिनिस्ट्रेशन दी कमजोरियें कन्नै पैसे लैप्स होए। मगर अस एडमिनिस्ट्रेशन गी चेतावनी दिन्ने आं, डीसी रियासी, तसीलदार पौनी, कि असें हून 2 तरीक जेह्ड़ा रोड बिच बौह्ना, असें पूरी टैंट कन्नै, पूरी त्यारी कन्नै बौह्ना ऐ कि जां ते साढ़े नेईं तुस गिरफ्तारियां रक्खेओ, थाने खोह्लियै रक्खेओ, ते जां ते असें हाईवे उप्पर बौह्ना ऐ कि साढ़े कोल हून आश्वासन आह्ले दिन होई गे न। एह् बच्चे, लेडीज, बजुर्ग जेह्ड़े बी हैन ना, जेह्ड़े मतलब कि सारे रोड बिच बौह्ङन। एह् चेतावनी ऐ डिस्ट्रिक्ट रियासी। और डिस्ट्रिक्ट रियासी गी इक बड़ी शर्मनाक बात ऐ, तुसें गी पता कि साढ़े 20 डिस्ट्रिक्ट न साढ़े जम्मू कश्मीर दे, ओह्दे बिच जेह्ड़ा डिस्ट्रिक्ट रियासी ऐ जेह्ड़ा बिल्कुल लास्ट आया ऐ। ओह् लास्ट कोह्दी वजह कन्नै, कोह्दी नाकामी कन्नै आया ऐ? में आखना युवा मोर्चा सैक्रेटरी बीजेपी दा नाता होने कन्नै बीजेपी दे कुछ जेह्ड़े साढ़े पार्टी खराब करने आह्ले लीडर माननीय सर्व सिंह जी, सर्व सिंह जी, तुस लोक दे कन्न बंद न जां नजर बंद ऐ? अगर थुआढ़े कन्न बंद न ते कुर्सी छोड़ो ते अपना भमाग इलाके बिच बेही जाओ, क्योंकि असें लोकें हाईवे बंद कीते, तुसें लोकें गी फोन कीते, क्या तुसें लोकें गी पता नहीं लग्गा कि एरिया मेरा ऐ? अगर तुसें लोकें कुर्सी कन्नै प्यार ऐ ते ओह्दे कोला कुर्सी तुस घर गै लेइयै बेही जाओ। एह् कुर्सी तुस पब्लिक गी जेह्ड़े गुमराह करा दे ओ, में सर्व सिंह गी आखना कि जेह्ड़ी डिस्ट्रिक्ट रियासी बिच अज्ज बीजेपी अगर जीरो होंदी ऐ ते बाकायदा एह् जेह्ड़े लीडर न डिस्ट्रिक्ट रियासी दे, इंदी नाकामी ऐ कि एल्लै अंदर बैठे दे न, जिसलै इलेक्शन औनी ऐ ते लोकें दे घर औना, केह्ड़े मूंह लेइयै औना ऐ? अस बी बीजेपी दे युवा मोर्चा दे सैक्रेटरी आं, अस कुसै दे घर जागे, असेंगी जूते पौने न हून। हां जी, हरदयाल शर्मा। रोड दी समस्या महाराज, जदूं दे अस पैदा होए दे आं, रोड दी समस्या गै समस्या। हून उम्र 70 साल होई गेई ऐ। हून इ'यै साढ़ा ख्याल ऐ कि जंदे जंदे अस रोड दा कुछ ना कुछ हल कड्ढियै जाचै। ते हून रोड बिच गै बौह्गे, गड्डियां साढ़े उप्परै टपाङन ते फ्ही जाङन अग्गें पिच्छें, जां साढ़ा रोड बनाङन। ते इस करी हून अस इ'यां बी धक्केबाजी गै हून जाने आह्ले आं। हैं जी। केह् कारण ऐ रोड की निं बनदा, केह् आखदे न? बस जी, कदें आखदे होई गेआ सैंक्शन थुआढ़ा रोड, कदें पैसा आई गेआ जी, कदें बंद होई गेआ जी, कदें किश करदे, कदें किश दसदे न। एह् इ'यां छड़े लारे लप्पे गै हैन। अते रोड बनना कोई नांऽ निं ऐ। इ'यै ख्याल ऐ कि लास्ट च अगर भाई रोड च बौह्ने, टैंट लाइयै उत्थै लंगर शंगर रक्खी लैगे, अते बस जां गड्डियां उप्परै टपाइयै लेई जाङन ते तां बी साढ़ी जान गेई। रोड बास्तै जाग ना, इत्थै देश बास्तै लोक जेह्ड़े इन्ने इन्ने बलिदान देई बैठे, अस इक रोड बास्तै देई ओड़गे जान ते केह् होग? कक्ख निं ना होग। ते इस बास्तै हून साढ़ा इ'यै ख्याल ऐ कि रोड च गै बौह्ने आं, घर बी टुरी ते आ सकदे निं आं, ते उत्थै बौह्ने आं।